पूजा पाठ के सब सामान ला सकेल डरे तुमन के बचायच हे अभी ले? अरे सब सामान ला अकेल्ला सकेले हंव यार। दार, चाउर, नून, तेल, हरदी, मिर्चा, मसाला सब ला। तोर घर म छट्ठी होही का बे, जो दार, चाउर, हरदी, मिर्चा सकेलत हस? अब मोला का पता भाई, ए कल्लू ह कहिस त मैं ले आएंव। त मैं तोला दार चाउर सकेले बर कहे हंव का बे, जबरन के बदनाम करत हस? अबे बदनाम वही होता है जिसका नाम होता है। चुप बे, ये सब फालतू बात मत करा अउ चुपचाप जावा, सब सामान ला सकेला, टाइम नहीं हे। जल्दी उसरा के निकलबो, नहीं त विसर्जन करत ले रात हो जाही। हाव, हाव, ठीक हे भाई। त अब बोक बाय खड़े खड़े देखतेच रहिहा का बे, धन उसरइहा काम बुता ला? जात हन ना यार। एक ठन काम ला सही तरीका से नहीं करना हे। साले ला एक आदमी ह करबे त सब काम हर होही। माथा चाट के रख देथे यार एमन। अरे का होगे रे ठेलका, तैं काबर गुस्सा हस बेटा? अरे का करबे काका, हमर समिति के आदमी मन ना पूरा घोल हे गा। एक ठन बूता नहीं करय। ए दे देख ना, 10 बज गे अउ अभी ले विसर्जन के तैयारी नहीं होय हे। ए दे रे ठेलका, तेल, फूल, दूबी, नरियर, अगरबत्ती, पूजा पाठ के जम्मो सामान ला मैं सकेल के लाए हंव बेटा। चला, अब जल्दी जल्दी गणेश जी ला विसर्जन बर तैयार करा। हाव दई, हाव, हाव। गणपति बप्पा मोरया। अगले बरस तो जल्दी आ। एक, दो, तीन, चार, गणेश जी की जय जयकार। एक, दो, तीन, चार, गणेश जी की जय जयकार। राहेर दार तिवरा दार, राहेर दार तिवरा दार। अबे बोला ना बे, बोलत काबर नहीं हा? एला तो हमन कभू सुनेच नहीं हन यार, त काला बोलबो? अब हाँ ले त मैं बोलहूँ राहेर दार तिवरा दार, त तुमन बोलिहा गणेश आही पउर साल। ठीक हे ना? तैयार हवा तुमन? आहा, नहीं जमत हे यार, तैं ह तिवरा दार ल आघू म कर, ओह सस्ता हे। सस्ता के बाद महंगा ल करबे तभे त मजा आही। हाँ, हाँ, ठीक हे त मैं बोलहूँ तिवरा दार राहेर दार, त तुमन बोलिहा गणेश आही पउर साल। अब ठीक हे ना? एकदम ठीक हे भाई, एकदम। तिवरा दार राहेर दार, गणेश आही पउर साल। तिवरा दार राहेर दार, गणेश आही पउर साल। तिवरा दार राहेर दार, गणेश आही पउर साल। बोलो विघ्नहर्ता मंगलकर्ता गणेश भगवान की जय। चल गा डीजे वाला भैया, गाना चालू कर गा। अरे ये का निपोर कस गाना चलात हस गा, बने नाचे सही वाला गाना चला ना। दूसरा गाना चला गा, दूसरा गाना। ओ गुड्डू के मौसी आहे वाला गाना चला, गुड्डू के मौसी आहे वाला ला। अरे गुड्डू के मौसी आहे, पलना झुलाए बर। ए डीजे वाला भैया, गाना ला बंद कर तो थोकन तैं, बंद कर तो। कस बे झुमरू, तैं ह लड़ाई करे बर आए हस का बे? मैं ह तोला का करत हों बे? सारा एक हुद्दा दूहूं, सब गुदा निकल जही। देखत नहीं हों, दिन भर नाच नाच के गिरात हस मोला। मारहूं सारा आने ताने कहिबे त, कतका बेर गिरा हों तोला बे? हमन तो अंधरा हन ना बे, नहीं दिखे हमन ला। तैं अंधरा त मैं का करंव, तैं जान। अरे, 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 अरे तुमन काबर लड़ाई होवत हे रे? देख ना काका, ए झुमरू ह सारा ह नाच नाच के ढकेलत हे अउ गिरात हे ए बेलमुड़िया ला। अरे तुमन सोझ बाय नाचत नाचा भाई, नहीं त डीजे ला बंद करवा के भेज देथों अभी तुरते। आहा, अरे काका, डीजे बंद नहीं होय गा, हमन नाचबो, एला ओ पारा भेज, अपन पारा के विसर्जन म नाचही हा। अरे ले रे बेटा झुमरू, लड़ाई झगरा झन होवय रे, अच्छा से नाचा अउ विसर्जन ला करा। तुमन ला तो बतात हों बे, हमर पारा आवा ना तुमन। अबे चल निकल न बे तैं। बतात तो हों तुमन ला। चल चल, गाना चालू कर गा डीजे वाला भैया। गणेश।